हाँसी ले जिनगी हँस गे, तोर हाँसी ले जिनगी हँस गे। हाथ धरे संगी मोर, हाथ धर ले संगी मोर, जनम जनम तक संग रहिबो तोर। मोर दिल के रानी, तैं मोर कहानी, तोर बिना लागे सूना ये जिनगानी। चंदा घलो फीका लागे, तोर रूप ला देख के, तैं बन गे मोर सपना, मोर परानी। पहिली पहिली भेंट होइस सड़वानी बजार मा, नजर मिलिस चुपके चुपके प्यार मा। धीरे धीरे बात बढ़िस, मया घलो गहिराइस, तोर नाव सुन अभी लाइव नहीं चला था? चला, हल्का लगा दे। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी मन। जैसे कि आप मन अभी मोर वीडियो ला आप मन ला बताए हों, जो कि हमन आज ही सुबह 7 बजे डाले हन, जेला आप मन अपन मया दुलार देवा, आशीर्वाद देवा, ताकि हमन के वीडियो ज़्यादा से ज़्यादा जा सके। तो संगवारी हो, बस आज के लाइव में कुछू नहीं कहा, बस ऐसे बात करे के मन करिस ता लाइव आ गए हों। बाल ह बड़े हो गए संगवारी हो। तो संगवारी हो, क्या कहूँ, क्या कहूँ, कैसे कहूँ। सबसे पहले तो आप मन जितना भी नहीं जुड़े हा, जल्दी से हमर लाइव में जुड़ जावा संगवारी हो, ताकि कुछ कुछ कमेंट करिहा, ओकर हमन रिप्लाई देबो। काबर कि पहले जैसे बोले के लिए मतलब आज कुछ लाइन नहीं है ना, सिर्फ आज आप मन से बात ही करबो, आप मन जो बोलिहा बातचीत रिप्लाई करबो, है ना। तो ओकरे लिए हमन आज लाइव आए हन। तो संगवारी हो, सबसे पहली सादर प्रणाम है, स्वागत है हमर लाइव में आप मन के। जहाँ से भी हमर लाइव ला देखत हो, बहुत बहुत धन्यवाद। लाइव में जुड़े रहो, अंत तक बने रहो, यही हमन की इच्छा है संगवारी हो। और जहाँ से भी आप मन देखत हो, हमन ला एक बार कमेंट करके जरूर बताओ कि कहाँ कहाँ से हमर लाइव ला देखत हो, और कौन कौन हमर सब्सक्राइबर है और कौन कौन अभी सब्सक्राइब नहीं करे, तो सब्सक्राइब करके हमर फैमिली मेंबर बन जाओ संगवारी हो। छोटे सा है जो लगभग 3000 है, जल्दी से जल्दी ओला 4000 कंप्लीट कर देवा संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ज्योति कश्यप जी, आप मन के लाइव में स्वागत है। संगवारी हो, आप मन के लिए सबसे पहले एक चीज ला रख देथो, है ना। संगवारी हो, लगभग आप मन हमर अभी लाइव में चार झन जुड़े हवा, ये चार झन बोलथन, 24 झन जुड़े रहा। तो संगवारी हो, आप मन 24 झन के जल्दी से हेमा के चुनव कि कहाँ कहाँ से आप मन लाइव देखत हो। छत्तीसगढ़ से हो, छत्तीसगढ़ वाला छत्तीसगढ़ ला चुनव, और छत्तीसगढ़ से बाहर से हो तो अदर ला चुनव। तो संगवारी हो, जे भी छत्तीसगढ़ से हो, मन ला तो सबसे पहली जय जोहार, जय छत्तीसगढ़ हे। और जो छत्तीसगढ़ से बाहर से हो, मन ला जय हिंद, वंदे मातरम, है ना। आप मन के राज्य के, जैसे हमर छत्तीसगढ़ में जय जोहार चलथे, वैसे अदर राज्य में का का चलथे, ओतना मोला पता नहीं है, कदवा संगवारी हो। जेकर खातिर मैं हा आप मन ला जय हिंद, वंदे भारत ऐसे कहिके कह सकत हूँ। तो संगवारी हो, आप मन जल्दी से हमन ला कमेंट करो कि आप मन कहाँ कहाँ से देखत हो, है ना। और हमर वीडियो ला कौन कौन देख डारे हो, आज जो नया वीडियो डाले हन, मोर दिल के रानी, ऐसे सॉन्ग के नेम हेवय कदवा। कौन कौन देखे हो, कमेंट करके यस डालो, जे अभी तक देखे हो मन। जो भी अभी नहीं देखे हो, वो मन जाके देखो। एसबी एक्टर यूट्यूब चैनल जो अभी लाइव चलत हे, वही में हवय। आप मन देखो, अपन मया दुलार दो, कैसे लगिस कमेंट करके हमला जरूर बताहू। तो संगवारी हो, लगभग आप मन देखत हो मन, जल्दी से एक बार लाइव ला लाइक कर दो, ताकि हमला पता चले कि रियल बंदा मन हमर अभी लाइव में जुड़े हे, है ना। लगभग अभी 35 बंदा मोर में शो करत हे, आप मन के कब तक पता नहीं। त संगवारी हो, जल्दी से जल्दी आप मन अपन मया दुलार दो, यही हमन करथन। आप मन बड़े क्रिएटर, छोटे क्रिएटर सब ला सपोर्ट करथव, वही प्रकार से हम मन ला सपोर्ट करा संगवारी हो, ताकि हमन एक छोटे से भी क्रिएटर हन, छोटे क्रिएटर हन, आप मन हमन ला सपोर्ट करिहा, तो धीरे धीरे हमू मन एक बड़े क्रिएटर बन जाबो धीरे धीरे करके। कहाँ से हो दाऊ? मैं छत्तीसगढ़ के जांजगीर चांपा जिला के रहने वाला हूँ दीदी, अउ सरवानी गांव हवय मोर। अभी तक मतलब वीडियो ला हमर नहीं देखे होइहा तो एक बार जाके देख लेवा। अच्छा अच्छा बनाथन, आप मन ला पसंद जरूर आही। गाना भी बहुत अच्छा अच्छा हेवय। शंकर भगवान वाला भी गाना डाले रहेन, अउ ए माटी के लालन बेटा गाना डाले रहेन, एदे पोस्टर में हेवय वो वाला। अउ अभी एक अउ डाले हन, जेकर नाम हे मोर दिल के रानी, जो पहली हमन के वीडियो रहिसे, ओकर से मतलब उठा के क्लिप ले ले हन कदेवा, लेकिन गाना जे वो अभी के। मोर नाम तो लेना नहीं चाहता, लेकिन केशा साहू है नाम। मोला भी सपोर्ट करो भाई। हव, हव, ठीक है दीदी, सपोर्ट करबो। आप मन हमन ला सपोर्ट कर, हमू मन आप मन ला सपोर्ट करबो, एक दूसरे के सपोर्ट करबो, तब सब झन साथ में मिल के जाबो, त धीरे धीरे सब झन आगे बढ़बो। आप मन हमन ला कोई से हम कमेंट कर देव, ताकि हमन आप मन ला बाद में सब्सक्राइब कर सकन, आप मन के वीडियो ला देख सकन। ऐसे में तो अभी मैं डायरेक्ट सब्सक्राइब करत अभी मोर नहीं बनत हे। आप मन कमेंट कर दुहू, हम मन ला सब्सक्राइब करके रखू, हम मन आप मन ला सपोर्ट करबो। आप मन कहाँ से हव? स्वीटी शर्मा 55, आप मन कहाँ से हो? जय जोहार, जय छत्तीसगढ़, मोर दिल के रानी, तै मोर कानी, तोर बिना जिंदगी होगे खत्म हो जाओ। नौ झन, 10 ठन हो गे हे संगवारी हो छत्तीसगढ़ म, मतलब सात झन छत्तीसगढ़ से चुने हो, तीन झन अदर। सात झन छत्तीसगढ़ के, बहुत बहुत धन्यवाद छत्तीसगढ़ वाला मन ला। जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन के हमर छोटे से लाइव वीडियो म स्वागत हे, welcome हे। मोर भी सपोर्ट करबे भाई। हव जी, सबके सपोर्ट करेंगे, सबके साथ हम हैं, सब हमें सपोर्ट करें, हम सबको सपोर्ट करेंगे, सारे एक दूसरे के साथ मिलकर काम करेंगे। सीजी सॉन्ग हो जाए, सीजी सॉन्ग, मैं तो सिंगर नो हूँ, लेकिन ऐसे ही गा लेथों, है ना। वैसे भी हमन मतलब सिर्फ एक मतलब लिपसिंग करथन ज़्यादातर, तो रील बनात रहेन तो भी, अउ अभी ये दे गाना लाथन तो भी। आप मन एक बार हमर वीडियो ला जाके जरूर देखू। अभी आजे डाले हंव एक ठन मोर दिल के रानी वाला, जो सबसे शुरू लाइव आए, तो वही ला एक बार आप मन के बीच में रखे रहे। मैं कौन न्यू बनाओ भाई? हव ना भाई, नावा वीडियो बनाबो ना यार, चलत तो है यार शूटिंग। तो जैसे कि एक बता देथन, अभी हमन के अउ शूटिंग चलत है संगवारी वाला गाना के ना, संगवारी वाला गाना है जो बहुत ही अच्छा हवय, बहुत ही अच्छा प्रस्तुति है। बहुत जल्द ओला भी हमन लेके आने वाला हन आप मन के बीच में। आप मन बस हमर चैनल ला सपोर्ट करव। और गाना सुना ना भाई, गा के। काय गाना सुना यार, मैं गाना गाए तो जानव नहीं यार, कुछ बता ना यार गाना। तहाँ मैं जानहूँ गा दूहूँ, ओतका गाना गात नहीं जानव, लाज लागथे मोला। मैं पंखा चालू नहीं करो, एकदम पसीना फूटत, भपकत हे निपोर के। टू न्यू सॉन्ग, तो नवा सॉन्ग लाए हस वही में। नहीं जानो यार, मैं गाना गाए नहीं जानो ना, स्वरे नहीं बने हमन से, स्वरे नहीं बने ना तो का। आने आने गाना याद, मोर खुद के गाना याद नहीं। कैसे गाती? चंदा घलो सुना लागे तोरे रूप ला देख के। नहीं जानो यार, लाज लागथे, तह गाबे आबे करी। मैं बस वीडियो बना जानथों। व्यंजन वही गाते। स्वर नहीं है, व्यंजन। भाई, एला देखा तुमन, एला जाके देखा तुमन। हैं, ऐसना में नहीं दिखाते। ऐसना में देखा देथन। ए दे, ए माटी के लालन बेटा। एला देखा है जाके। मया दुलार दुहू, हंसत रहो, गुदगुदावत रहो, मजे में रहो, एंजॉय में रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जांजगीर चांपा, छत्तीसगढ़ 11, CG 11 Kashyap सर्च करके देखो, ज्योति कश्यप जी का चैनल है, जिसमें वो बहुत अच्छे अच्छे डायलॉग बोलते हैं। ले मैं सिखा दूँ। हव, तै कौन सा वाला बनाथस, मतलब वीडियो ला, जैसे कौन सा वाला कैटेगरी में बनाथस? स्वीटी शर्मा जी, कौन से वाले में मतलब बनाथस? एवरीवन, सब्बो मन सुनना चाहत। कहाँ यार, मोर गाय लाज लागथे। ए दे लखन दिवार आ गे, हमर कैमरामैन आ गे हेवय, जो दरवाजा के पीछू ले झांकत रहिस हे, चीज दे झांकत रहिस हेवय। कैमरामैन आज खेत गे रहिस हे जाना, वीडियो बनाए जाबो कहेन आज, त खेत जहाँ कदिस, तब आज के कैंसिल हो गे उसनेच म। अब कल फिर जाबो, फिर शूटिंग करे जाबो अब। त तो जल्दी वीडियो आही नहीं भाई। हमन हर हफ्ता में एक लाए के कोशिश करथन, लेकिन हो नहीं पाए। अभी बनाए नहीं हो, अभी स्टार्टे नहीं करे हो। अच्छा जी, ठीक है, बनैहा बतैहा, हमन सपोर्ट करबो। सब झन साथ में रह के मिल के चलेंगे। एक सेकंड, एक सेकंड, वंस मोर। कर ना। टैप टैप कर ना, कहा था। तो हम फिर से आ गए। एमा ना लाइव वीडियो में कैसे मतलब थोड़ा अलग टाइप के इंग्लिश में लिखाथे। सोचत हों बनाए के, कैसे बनाना चाहिए, थोड़ा दिमाग दो। अब हाँ, त मतलब जैसे ब्लॉग कई ठा कैटेगरी होथे, ब्लॉग टाइप के, जैसे ज़्यादातर कई झन घूमे उमे जाथे त ब्लॉग वाला बनाथे, ब्लॉग बना सकत ह। अगर जैसे कॉमेडी बनाए के इच्छा है, कॉमेडी करे आथे बढ़िया, त कॉमेडी वाला बना सकत ह। अउ जैसे कुछ कुछ सिखाए वाला रथे नहीं, मान के कुछ कुछ खोले वाला, जैसे फेसबुक कैसे खोलते हैं, व्हाट्सएप कैसे खोलते हैं, ऐसे वाला कैटेगरी हो गए। अउ का रथे, सॉन्ग वाला रथे। अउ तो सॉन्ग वाला मतलब थोकन सॉन्ग बनाए लगही, ओमा कई ठे झंझट हे। ज़्यादातर अभी के टाइम में वही हे बनाथे, ब्लॉग बना के देख लेवा। ब्लॉग ह ज़्यादा सही रथे अभी टाइम में तो रहे बा ब्लॉग वीडियो। हमन तो सब कैटेगरी ला करके देख डारेन, लेकिन कहूँ अभी सक्सेस नहीं है करे बर। लेकिन एक बार हमन सॉन्ग बनात हन, बस आप मन के सपोर्ट चाहिए। फिर मैं मस्ती करथों बहुत ज़्यादा। अगर अउ एको दू झन होइहा त कॉमेडी बना लेवा, अउ अकेला होइहा त ब्लॉग बना लेवा गा, सिंपल है। हाँ, लाइव में मस्ती करहूँ। हाँ, बढ़िया तो है, लाइव में मस्ती करा, लाइफ में मस्ती करा, एंजॉय करा सबे जगह। जैसे लाइव अभी आप मन के कत्ता सब्सक्राइबर होए हे? धनेश साहू, मोर वीडियो तो आजेच एक ठा गाना आइस हवय यूट्यूब म, मतलब इच वाला चैनल म आइस हे, अभी देखत हा वहीच वाला म, एक बार जाके देख लेवा। अउ एक हफ्ता पहले एक ठो अउ आइस हवय गाना, एहे शिव जी ला मनाबो कहिके। अभी मैं गाना वाला बनात हूँ फिलहाल तो, गाना वाला आए हे, मैं गाना वाला वीडियो बनात हूँ, शिव जी ला मनाबो कहिके आए हे। आज मोर दिल के रानी वाला गाना में एक ठा एल्बम आए हे, और एक ठो अउ आए रहिस हे ए माटी के लालन बेटा। स्वीटी शर्मा 12, त मतलब खाली 12 या 1200 सब्सक्राइबर हे। अगर 1200 हे त लाइव चालू होही, अगर खाली 12 होही ना त मतलब 50 सब्सक्राइबर यूट्यूब ह मांगथे, मतलब 50 सब्सक्राइबर रही ना, ओकर बाद लाइव के ऑप्शन चालू होथे। ओकर एक नीड रहिथे, जैसे मोनेटाइज बर 1000 सब्सक्राइबर चाहिए रहिथे, 4000 घंटा, उसने लाइव चालू होए बर 50 सब्सक्राइबर चाहिए रहिथे एमा। ज्योति कश्यप जी कहाँ गंवा गए? लाइव में जुड़े हो कि चले गए हो? आपका कमेंट नहीं आ रहा है जी। डियो भाई 01, I am not sure want to album. का दिल म हे मोर जान लेबे का तोर। का दिल म हे मोर जान लेबे का तोर अउ निशु के एल्बम वीडियो ल बोलत हंव। हव, आज तो आइस हवय, आजेच डाले हंव। एक मतलब इच वाला चैनल म जाके देखना यार। इच वाला एसबी एक्ट्रेस म हेवय, या सर्च करके देख ले, मोर दिल के रानी सर्च करना। बीच में ले, जैसे मोर प्रोफाइल में जाके देख ना, आजेच के वीडियो में आ गे हे। हाँ, हाँ यार, कैसे कुछ नहीं कहत हस यार। 50 सब्सक्राइबर चाहिए। हाँ, लाइव वीडियो, लाइव आए बर ना 50 सब्सक्राइबर चाहिए रथे। 50 सब्सक्राइबर रथे त लाइव के ऑप्शन चालू होथे ओमा। ओके, अउ लाइक वाइक कर देबे गा, मया दुलार बना रहिहा। T T T T. जीवन को समझा रहा, जिया हुआ इतिहास। जब तक तन में आस है, तब तक मन में आस। तब तक। तुमन गाना गाए कहत हे यार, गाना गाए नहीं जानो। महाभारत के टाइटल सॉन्ग जानथो गाए। सुनना हे त बतावा। मोर फेस लुका जाथे, नीली में हे होथे त। एला हटाओ कैसे यार? छोटे नहीं होथे हा। रहन दे भैया। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ। बाल नहीं कटवाओ ना यार अभी यार, अभी शूटिंग चलत हे हमन के, ओमा जरूरत हे बाल के अभी हमन ला। वीडियो शूट करे के बाद कटवाहा। वैसे मैं ह शुक्रवार अउ बुधवार के बाल ला ना कटिंग करवाथों। अब देखा, कई झन मतलब माने वाला ऐसे कथे नहीं, तब जितना ला मान सके ओतका माना ना यार, है जेला जैसे मानना रथे नहीं। कई झन मतलब कुकरी उकरी खाथे, हाँ, त हमन मंगलवार के नहीं खान कथे। त ओमन वो चीज ला माने सकिथे, जो मन माने, कई झन नहीं माने। जेतना माने सकत, तेतना माना, जेतना नहीं सको, मत माना। सिंपल से बात है, है ना। कई झन मतलब ऐसे बाल टाइप रथे कि कोई संडे के कटवाथे, बाकी दिन नहीं कटवाए। जैसे मैं कहीं वीडियो देखे हंव, तेमा बुधवार अउ शुक्रवार के बस कटवाना चाहिए, ऐसे कथे। एकरे ले मैं 2 दिन कटवाथों, एक मा से एक दिन। वैसे भी 2 महीना में एक घा कटवाथों, 2-3 महीना में। बाल ह कहाँ बड़े हे यार मोर, एदे ना गुटी तो हूँ, कहाँ इतनी छोटे तो है। सब कहाँ चले गया गा? कोई कमेंट वमेंट नहीं करत है। डियो भैया आऊँ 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 भेज रहा है। ऐसे ऐसे टाइप टाइप करा ना यार, जैसे देतिल दिल नहाकथे, देतिल देतिल कंटाल दिल नहाकथे। 10, 50, एको 2 करोड़ कर देवा जाना, इतने दिन में वायरल हो जाए वीडियो। डायरेक्टर साहब कहाँ गया गा? ए दे, कहिते साथ न लंबा उमर है यार, सही में एक नंबर दिखत हस, कहत हस। का तहूँ बेइज्जती कर देथस। रोस्ट वीडियो मत बना देबे यार मोर, गड़बड़ हो जाही। रोस्ट वीडियो बना देबे तहन कभी। एकदम बना है, एकदम वीडियो। हाँ यार, एकर फोटो में दिखत नहीं पूरा। जब तक धरती आकाश हे रे, तब तक हवय तारा। तोर बर हिरदय प्यास हे रे, तही मोर जीवन सारा। जिनगी मा कभू झन भरमाबे रे। गलत हो का यार? नहीं जानो नहीं पर। हाँ गा, अउ कोन कोन जुड़थे? अच्छा, कमेंट वमेंट करा न गा, तुहू मन गा, नवा नवा संगवारी मन जुड़त हा, कमेंट वमेंट करिहा गा। के वीडियो ला देखिहा गा, रोस्ट म तो वायरल होबे यार। हाँ, लेन का न ते यार, रोस्ट वीडियो बना, मोरेच वीडियो बनाबे। आने कोई रोस्ट मत कर, मोरेच वीडियो ल पूरा भर देबे रोस्ट म। ए मेरा ऐसे कॉन्ट्रैक्ट तो आइडिया बतात है, मतलब ना, ए दे, हाँ, तो एक कैमरा एंगल, एंगल लेना रहिस का देबे, ते मेर ऐसे बोलना रहिस कह देबे, अउ कुछ कुछ ओसने पूरा मोरेच वीडियो भर देबे तो रोस्ट वीडियो में, जाने। तहूँ वायरल होबे, महूँ वायरल हों, दुनों झन वायरल हो जाबो। नी, सही कहत हों नी। स्वीटी शर्मा जी। ये ह मोर दिखत तुमन ला, रुका तुमन ला मैं बतात मोर चीज ला। अब दिखिस हे। पढ़ा, एला अइसे कर देवा। ए वाला वीडियो ल मोर नी देखे होइहा न, तही जल्दी जल्दी जावा अउ देखा इला। ये वीडियो ल वायरल कर देवा मोर एक घा। ए दे, ए माटी के लालन बेटा, ए हरे मोर बायोडाटा पूरा, अइसे कहा। भले हे बंद नी होए, कहूँ चलत हे, चले वो। न्यू वीडियो, टें, टें, टें। देख डारा, देख डारा, त यस लिखा। अब अपन वापस जगह में आ जाथे नी। कतक टाइम ले इसने मजा नहीं आया नहीं यार। देम 12 वोट हो गए यार। कौन कौन गांव के सब झन कमेंट करा ना यार। स्वीटी शर्मा, हाँ, तोल दीदी बोलव धन भैया बोलव, तुमन दू झन के फोटो डाले हा। नाम से तो दीदी लागत हा, अउ अइसना फोटो मोला तो समझ नहीं आत हा। कौन गांव के दीदी? सीजी चांपा। या चांपा, चांपा के हस यार। महूँ तो यार वही जगह के तो यार, जांजगीर के वही जगह। दुर्गा, दुर्गा, दुर्गा बोलत हस, मतलब दुरुग कहत हस, काय कहा? दुर्ग जिला या नाम ला बतात हस दुर्गा कहिके वो। लाइव वीडियो आए के शौक रथे, लेकिन ना शौक ह बुता जाथे। कोई मोर वीडियो लाइक वाइक नहीं करे, तक देवा। इतना कन 2-3 जीबी नेट सिरा जाथे। प्रॉपर दुर्ग सिटी। थोकन स्पेलिंग ह गलत हो जात, तो जल्दी जल्दी लिखत हस, तैसे करे। प्रो प्लेयर का दे ना, वो सीधा करे नहीं। दुर्ग जिला, मैं दुर्ग नहीं आए हूँ, कोई मैं ह ना बड़े बड़े सिटी नहीं गए हूँ। पहली बार एदे डोंगरगढ़ गए रहे, त नहाके रहे हे रे, काय काय, कौन कौन जिला पड़थे तीती ले, दुर्ग पड़थे नहीं पता, रायपुर जंक्शन ले नहाके रहे, दुर्ग, दुर्ग पड़थे काय हव, दुर्ग रहिस का यार, पता नहीं। वही ओती नहाके नहाके मतलब देखे हूँ, लेकिन रुके नहीं हूँ, ना घूमे नहीं हूँ, ना कभू रायपुर नहीं गए हूँ। बड़े बाढ़ हूँ, बड़े बाढ़ गए हूँ, लेकिन जाहूँ दे कुछ दिन बाद रे, जाबो घूमे, इसे कहा जरा। वहाँ पिक्चर शूटिंग करबो हमन, सॉन्ग एल्बम बनाबो न, तो शूटिंग करबो उहें ला। 10 करोड़। ए देखे यार, तोरो स्पेलिंग गलत हे। अब रोस्ट वीडियो बना तोरो बा। ठीक कहे ना यार, वायरल हो जाबो दोनों झन फिर। रायपुर, भिलाई, दुर्ग, राजनांदगांव, डोंगरगढ़। रायपुर, भिलाई, दुर्ग, राजनांदगांव, डोंगरगढ़। ओसने लाइन के भाग पड़थे का नहीं? हाँ, भिलाई, भिलाई, भिलाई नहाके रही, भिलाई ह याद हे, दुर्ग के पता नहीं। राजनांदगांव, उहू नहाके रहिस का यार, नहीं पता कदी। सुधार न यार, देख त सुधार न यार लिखे हस नहीं, और मोर में इंग्लिश में अपने आप कन्वर्ट होके मोर में आ गया है। का लिखा है? एम्पावरमेंट एंड लव लिखा है। अब सुधार न यार, कौन से हिसाब से लिखे, मोला नहीं पता। हऊ, 15 कोरेस, ये का यार, तहूँ नहीं लिखे जानस यार, कोरेस, ओके। अरे यार, मैं भाई का, तुमन हिंदी में टाइपिंग लिखा, हिंदी में महूँ पढ़े ल भुला दे यार, थोड़ थोड़ जानथों पढ़े, हिजगा कर करके। 15 म आ के मात्रा 15। I have sent it in English, don't take it literally. एकर हिंदी मतलब का है? इंग्लिश में भेजा हूँ, हल्का मत लो। हल्का नहीं यार, वजन, वजन। I wait, I wait. त मोर में इंग्लिश में लिखाथे, तेला मैं हिंदी में कन्वर्ट करके पढ़त हूँ, है ना? I am right. 7 crore, सही बोले हाँ, 7 करोड़ भेज देवा। चैनल एक्टिविटी, अरे का का लिखाथे? अरे, मैं देखबे त मोला डर लागथे, एकरा मैं नहीं छोड़ा। अबे देख फिर का भेजे हस, made in the past and did not read it properly. काय प्रॉपरली? बने पढ़ न यार, गलत पढ़था। त यार इंग्लिश इंग्लिश नहीं समझ आना यार, हल्के में मत लो कहता हूँ, कहत हूँ हल्के में मत लो कहत हूँ। मैं हल्का में नहीं लेत यार, तैं ह पढ़े लिखे आदमी जाने का, तैं बायो लेके पढ़े हस, तो मैं कहाँ कॉमर्स लेके पढ़े हूँ। You are pro, you are genius. I will to, I am Keshan Rani. नहीं जाने यार। देला टार दो का यार, बीच ले। 12 झन आए हवय, 12 झन म कोन का झन छत्तीसगढ़ के, आठ झन होइहा छत्तीसगढ़ के, अइसे कहा हटा देही। हो दे 12 ओल। कौन कौन छत्तीसगढ़ से हो? 67 परसेंट छत्तीसगढ़ से हो, 33 परसेंट अदर। ट्राई खाथे। कुछ पूछव। ई म लिख के भेजिया, आप देखिया रे। एमा भेजा, एमा। तब मजा आही गा, कुछु कुछु भेजा, ई म देहो, ती म। मोर चश्मा ला न गंवा दे हे ना, तेकर मौसम में चश्मा पहनथे से कहत रहूं। एमा ले गेमो खेलथे। Countdown question. त आप मन के बीच में यहाँ एक गेम प्रस्तुत करत हों। ये गेम ला खेलिहा त कमेंट करिहा। काबर के गेम सिर्फ यूट्यूब के लाइव स्ट्रीम में मिलथे, कहूँ अंते नहीं मिले। गेम खेले बर आप मन ला स्ट्रीम करना है। गेम चालू होत हे, है ना? मैं थोकन पास में कर देथों, खेलत नहीं बनी फिर मोर। तो जल्दी जल्दी देखा संगवारी, बड़ टाइम हो कहे नहीं हो, सबले पहले पानी पी। तो संगवारी हो, लगभग कै झन देखत हो, मोला नहीं पता, लेकिन जे भी देखत हा मोर वीडियो ल, जल्दी जावा अउ देखा अउ लाइक ला करा, है ना। एम कैसे खेलना है? कति खेलना है? कति जाना है? नहीं, मजा आत नहीं है गेम। टाटार नहीं पर गेम ला। एक खाऊ गेम, रुका, रुका। आने दे गेम, दे गेम ला कल के तन्मय खेलत रहिस, वही वाला खेल के देखा हूँ। मोर दिल के रानी। संगवारी हो, आप मन बतइहा, मैं गेम ला खेलना ते कोन ह कोन मजा आही, तेला आप मन सट ले कमेंट करके बतइहा। लेट। ए ह कामा कामा जाही, जल्दी बतावा। मैं बता, ए ह जाही, ए ह जाही सुधा मा। ए ह एमा जाही। मोला game is fun to come गा। इंग्लिश में लिखा मोला नहीं समझ आथे, अउ ये गेम में होत कन्वर्टो नहीं होथे। ये पहला कामा जाही तेला बतावा। पहला ऐसे लिखा, मतलब पहला हा दूसरा ऐसे टाइप के लिखा ना का बता जान हा। दे ह त समझ आ गे। ए ह। हाँ, राइट, राइट। हाँ, लिपस्टिक ह जाही होठ। ए ह जाही बोल। ए ह बोल। ए ह पांचवा। ये घोड़ा कामा जाही यार? घोड़ा वाला है यार, मकड़ी के तो है। Right, right, right question answer. Next level. सट सट कर, हाँ। 60% 20 तेमा ले। ये तो 60 ल करथन, फिर भी देवत नहीं। ला कामा भेजाओ पैसा तो। हैं? ये क्या है? तो ठीक है संगवारी हो, हटात भाई, मजा नहीं आत है। अब जल्दी बताओ, लगभग मैं 38 मिनट से लाइव हवा यार, मोर पता नहीं चलत हे। त अंतिम समय, एक धर्म रथ पर बैठा, एक पाप रथ पर बैठा, दो महाबली, दो महारथी संग्राम करते हैं। अंतिम चरण में युद्ध रावण राम करते हैं, अंतिम चरण में युद्ध रावण राम करते हैं। तो संगवारी हो, कुछु नहीं कहूँ, अभी तक हमर वीडियो नहीं देखे हो ना, ते जाके देखो, हमन आजेच वीडियो डाले हन एक खा, जेकर नाम है मोर दिल के रानी। ओकर पहले एक खा वीडियो डाले हन, जेकर नाम है शिव जी ला मनाबो। ओकर पहले अउ वीडियो डाले हन, जेकर नाम है ए माटी के लालन बेटा। तो संगवारी हो, मैं ज्यादा और रुकने वाला नहीं हूँ, तो सिर्फ मैं 1 मिनट रुकूँ। तो पुष्पराज, मैं झुकेगा नहीं साला, मैं झुकेगा नहीं साला। दिल दीवाना हो गे, पागल दिल मोर हो गे, कैसे तोला मनावो, कैसे तोला मनावो। बहुत कम समय है, टैप टैप करन, लाइक करन, कोंटा में लाइक करन है यार। दीवाना हूँ दीवाना श्री राम का मैं दीवाना, दीवाना हूँ दीवाना श्री राम का मैं दीवाना, दीवाना हूँ दीवाना श्री राम का मैं दीवाना। झूमो नाचो प्रेम से गाओ जय श्री राम। तो संगवारी हो, इही मेर मोर लाइव ला बंद करथों। जय जोहार, जय छत्तीसगढ़।